हई देखा लोग इह भोजपुरी के सबसे अश्लील गायक आ हई देखा लोग एकर सबसे अश्लील गाना आ ई गाना पे 52 मिलियन व्यू गइल बा। अब तू लोग हई गाना सुना लोग। गंगा जल लेके देखो मुसलमान चलल बा। भगवान ये क्या हो गया? हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ? अब तू लोग कहबा लोग कि ई मुस्लिम होके ऐसन गाना गा देलक। ई बात सुन के हई बुढ़ऊ तो एकदम पहुंच गइल हवन। देवघर से अब बवाल करा के गाना मतलब गाए हैं, मुसलमान बम लेके चला है तो क्या गलत क्या गए? गलत काहे नहीं है, हिंदू मुस्लिम में राइट करवाना चाहते हैं क्या? ऐसा कहा तो हई चुहारावा हई गाना गइले रहे। तब तू कहाँ रहा हवा? ओ ना भाई लोग हई चुहारावा हेंगा हेंगा करता लेकिन गावता कुछ औरे। लेकिन एकरा पे तो कोनो जवाब ना उठैलक। अरे कहना क्या चाहते हो? मतलब हमार कहे के ई मतलब बा कि तू लोग जाके हई गानवा सुन लोग। ई गानवा हम पहला बार सुननी है, एकदम बहुत मजा आइल। तो तू लोग जाके सुन लोग। भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार केहू ऐसन गाना गइले बा। आ ना तो सब तो साला कचरा गाना गा के फेमस होता बा।